पूर्णांगो सुन्दरमुखा द्राविन्दनेत्रा कृष्णा परं तत् किमप्यहं न जाने। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री सरस्वती देवाय नमः। ॐ श्री परमात्माय नमः। ॐ मुनि वेद व्यासाय नमः। ॐ श्री शुकदेव भगवानाय नमः। ॐ श्री कुलदेवाय नमः। ॐ श्री सतगुरुदेवाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की। जयकारा शेरावाली दा, बोल सांचे दरबार की जय। भागवत कथा सुनान वालिया वे, चेता आंदा जदों तेरा। छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा मेरा। भागवत कथा सुनान वालिया वे, चेता आंदा जदों तेरा। भागवत कथा सुनान वालिया वे, चेता आंदा जदों तेरा। छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। ओ भागवत कथा सुनान वालिया वे, चेता आंदा जदों तेरा। भागवत कथा सुनान वालिया वे, चेता आंदा जदों तेरा। जय हो। ताड़ी मिट्ठी मिट्ठी मारनी। हरि बोल। खादनी। बाल ञ्याणे जिन्हां खादा परशाद जी। मावां भैणां बीर प्यारे करदे तैनूं याद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। ओ झूठे दिलासे दे के जान वालेआ वे, चेता औंदा जदों तेरा। ओ झूठे दिलासे दे के जान वालेआ वे, चेता औंदा जदों तेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। ओ भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदों तेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदों तेरा। बाल ञ्याणे जिन्हां खादा परसाद नी। बाल ञ्याणे जिन्हां खादा परसाद नी। ओ मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। ओ दिल नूं दिलासे दे के जान वालेआ वे, चेता औंदा जदों तेरा। दिल नूं दिलासे दे के जान वालेआ वे, चेता औंदा जदों तेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदों तेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदों तेरा। पुछदे न गीता भगवत जी दे बरके। पुछदे न गीता भगवत जी दे बरके। कित्थे गया हारां वाला पालकी ते चढ़ के। कित्थे गया हारां वाला पालकी ते चढ़ के। पुछदे न गीता भगवत जी दे बरके। पुछदे न गीता भगवत जी दे बरके। कित्थे गेआ हा राम वाला पाल कीते चढ़ के। कित्थे गेआ हा राम वाला पाल कीते चढ़ के। ओ दिल नूं दिलासे दे के जान वालेआ वे, चेता आंदा जद तेरा। ओ दिल नूं दिलासे दे के जान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जद तेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। हरि बोल। बोलो शंकर भगवान। 88,000 ऋषि मुनियों के बीच मां गंगा की पवित्र वेदी पर बैठे सूत जी महाराज ऋषियें गी सना दे कि ऋषियो, इक समय भगवान श्री वेद व्यास ऋषि ने, वेद व्यास भगवान दे अवतार होए। 24 अवतारें विच इक अवतार भगवान ने वेद व्यास दा लिया। कैली लिया? कि पैहले एह् परंपरा होंदी ही कि गुरु दे मुख चों कथा सुननी। एह् कताबां नहीं होंदियां, पुराण नहीं होंदे। गुरु ने चेले गी सनानी, चेले ने अग्गे सनानी, इस स्हाब दी परंपरा चलदी। पर भगवान वेद व्यास ने दिक्खेआ कि कलयुग आवा दा ऐ, कलयुगी लोकें कोल समां नहीं होना कथा सुनने दा। अल्पायु होनी, कम्म बड़े ज्यादा होने, संसार दे विच इंसान इन्ना व्यस्त होई जाना कि उसी मासा टाइम नहीं होना कि मैं भगवान दा कोई नाम जपां। तो वेद व्यास ने थोड़ी रियायत कीती ते पुराण लिखना शुरू करी दित्ता। ते चलो, जे कथा सुनन नेईं भी जाग लोक, टाइम नहीं होग, अपने घर बेहियै ते कथा पढ़ा करन, कोई रामायण, कोई भागवत, कोई शिव पुराण, 18 पुराण, 18 के उप पुराण। तो वेद व्यास ऋषि ने बद्रीनाथ दे उप्पर इक माना ग्राम, जित्थे भगवान वेद व्यास दा आश्रम है। कोल सरस्वती नदी बगा दी। सरस्वती दे दर्शन माने गै होंदे। बद्रीनाथ दे 4 किलोमीटर माना ग्रां, उत्थे सरस्वती इ'यां निकली दी बिच्चा प्हाड़ें चों, एह् निं पता कि कुत्थों निकली ऐ। उत्थे सरस्वती दे पूरे दर्शन होंदे। उस सरस्वती नदी दे किनारे वेद व्यास भगवान दी कुटिया, गुफा। पैह्ले गुफा च गै लोक रौंह्दे हे। ओह् मता समां जेह्ड़े लोक भजन च लांदे हे, मता समां कोठे बनाने च नेईं लांदे हे। ओह् सोचदे हे, उम्र बड़ी कीमती ऐ, साह् बड़े कीमती न, जे सारा गै समां कोठें बिच लाई ओड़ेआ ते भजन कदूं करना? ते ओह् इ'यां कोई गुफा तुप्पी लैंदे हे ते गुफा बिच बेहियै ते मालक दा भजन करदे। एह् ते मन दियां तृष्णा न जिन्नियां बधाई लैगे अस। इक दूए अल दिक्खियै अग्गें होने दी कोशिश करा दे आं, ओह् अग्गें लंघी गेआ, मी पिच्छें रेही गेई। एह् निं दिक्खना कि जिस पासै ओह् अग्गें लंघा दा, ओह् खरे नरका गी जा दा ते अस की नरका गी जाचै। अस उं'दी रीस करचै जि'नें भगवान दा भजन कीता। पर एह् ओकड़ी अक्ख गै लोकें दी बंद होई गेई, जिस अक्खा कन्नै भगवान दे घरा गी रस्ता दिक्खना, जेह्ड़ा रस्ता भगवान दे घरा गी जाने आह्ला हा, ओकड़ियां अक्खां गै निं रेहियां रस्ता दिक्खने आह्लियां। अज्ज अक्खां रेही गेइयां, एह् बंदा मता पाप करा दा ते मी घट्ट की करा दा, मी एह्दे कोलू बद्ध कर। आखे दा कि कलयुगी लोकें पुन्न करने कोलू परहेज करना ते पाप करने कोलू मासा निं डरना। लेकिन पाप करदे मजा आंदा ऐ, पर पाप बंदे गी घसीटियै नरका च लेई जंदा। वेद व्यास उस सरस्वती नदी दे किनारे गुफा दे विच बेहियै मालक दा भजन करदे। अपनी आत्मा दे दर्शन करने लेई उस गुफा च उ'नें मता चिर तपस्या कीती, अपने दर्शन करने लेई। तुसें एह् गल्ल सोचनी कि अपने दर्शन करदे मासा टैम निं लगदा, शीशा अग्गें लग्गे दा होऐ, फट लब्भी जंदा मूंह, फिर मता तपस्या करने दी केह् लोड़ ऐ? एह् निं, एह् ते मिट्टी ऐ जेह्दे दर्शन करा दे अस, एह् ते चमड़ा ऐ। इस चमड़े दे शरीर च इक ज्योति शरीर ऐ, इक जोत रूपी शरीर ऐ। ओह् थुआड़ा स्वरूप ऐ, उस दे दर्शन करने लेई रिसर्च करने पौंदी, तपस्या करनी पौंदी। जेह्ड़ा उस ज्योति दे दर्शन करी लैंदा अपने आप दे विच, ओह् उस परम जोत कन्नै मिली जंदा। ओह्दा मरना बी खत्म होई जंदा, ओह्दा जम्मना बी खत्म होई जंदा। उसी तुप्पने लेई गै सत्संग बने दा ऐ। और सत्संग दा कोई मतलब नहीं कि कड़ाह दा डूना खादा ते सत्संग होई गेआ, नहीं। सत्संग ऐ परमात्मा गी पाना, ते परमात्मा गी पाई मनुक्ख जन्म च गै बंदा सकदा, होर जोनियें च। बाकी सब जोनियां भोग जोनियां, सोने लेई, खाने लेई लब्भी दियां। मनुक्ख जोनी अपने आप गी पाने लेई लब्भी, गोविंद कन्नै मिलने लेई लब्भी। लिखे दा ना गुरु नानक ने, "गोविंद मिलन की एह् तेरी बरिया।" तेई प्राप्त मानुष दोहरिया। कि जिसले एह् मानुष देह इंसान गी मिलदा ऐ, फिर ओह् गोविंद कन्नै मिलने लेई लब्भे दा होंदा। अवर काज तेरे कीते न काम, जेड़ा कम्म करन आए दा, ओह् ते तू कीता गै नहीं। तू केह् कम्म करन आए दा? तू कम्म करन आए दा कि इस चीज गी पाना कि मेरे अंदर बेहियै कु'न दिक्खा दा? मेरे अंदर बेहियै कु'न बोला दा? मेरे अंदर बेहियै कु'न सुना दा? उसी पाना सब तो बड्डा तप ऐ। योगी लोक, संत लोक अक्खां बंद करियै उसी तुप्पा दे न। ते बाहर दी अक्खां बंद कर ते अंदर दी अक्ख फिर खु'लदी। एह् जेह्ड़ियां अक्खां न, एह् माया धड़ी सीमत न, माया गी दिक्खी सकदियां न, अंदर बैठे दे उस ठौकर गी नहीं दिक्खी सकदियां, जेह्ड़ा ठौकर साढ़े अंदर बेहियै तमाशे करा दा। ओह् धन्ने ने दिक्खेआ ठाकर होर, वारे जावां राम जिना दियां, मन्ने नी मैं सगते जावां। हरि जिना दिया मन्ने। ओए राम जिना दिया मन्ने नी मैं वारे जावां। हरि जिना दिया मन्ने नी मैं सगते जावां। हरि जिना दिया मन्ने नी मैं वारे जावां। राम जिना दिया मन्ने। आखा दा कि वारे उ'नें लोकें दे जां जिन्न अपने अंदर ठाकर गी तुप्पेआ। साढ़े थुआढ़े उप्पर वारे कोई नहीं जा दा, अस ते माया दे कीड़े आं। पर उं'दे उप्पर वारे जान जिनें ठाकर तुप्पेआ। ओह् कौन? कबीर, नानक, धन्ना। लोकां दे ठाकुर बड़े बड़े सोहने, लोकां दे ठाकुर बड़े बड़े सोहने। लोकां दे ठाकुर बड़े बड़े सोहने। लोकां दे ठाकुर बड़े बड़े सोहने। ओ धन्ने दी प्रीत पत्थर भन्ने नी मैं वारे जावां। राम जिना दिया मन्ने नी मैं सगते जावां। हरि जिना दिया मन्ने नी मैं वारे जावां। राम जिना दिया मन्ने। जय हो। श्री राधे। ताड़ी मारिए। जय हो। हरि बोल। हरि बोल। जय हो। हाँ, लोकां दे ठाकर रोंदे मैह्ल चवारे। लोकां दे ठाकुर रैंह्दे मैह्ल चवारे। ओ धन्ने दे मोड़ दाइयो बन्ने नी मैं वारे जावां। राम सदके जावां। हरि जिन्हां दियां मन्ने नीं मैं वारे जावां। राम जिन्हां दियां। जय हो। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। जय हो। जय हो, जय हो। हरि बोल, जय हो। लोकां दे ठाकर रौंह्दे मैह्ल चवारे। लोकां दे ठाकुर रौंह्दे मैह्ल चवारे। ओ धन्ने दे मोर सारियो बन्ने नीं मैं वारे जावां। राम जिन्हां दियां मन्ने। मैं सना दा हा, धन्ना उस पासै दौड़ेआ जिद्धर परमात्मा दा घर। आई आओ, अस उस पासै दौड़ा दे आं जिद्धर खड्डा ऐ। अस उस पासै दौड़ा दे आं जिद्धर नरक ऐ। साढ़ा कुसै ने नांऽ निं लैना, साढ़ी कुसै ने झाल्ली बी दिक्खन निं जाना। पर धन्ना 800 साल बाद बी अज्ज जींदा ऐ। 800 साल होई गेआ धन्ने गी गेदे, अज्ज जींदा ऐ। जींदे उ'नें लोकें रौह्ना जेह्ड़े राम राम जपन, नेईं ते सब मुर्दे न महाराज। एह् मुर्दें दी बस्ती ऐ। वेद व्यास भगवान ने 17 पुराण लिखे। मन फिर भी भड़का। बगैर गुरु दे मन नेईं खड़ोंदा। इस मन दी भड़कना गी शांत सतगुरु करदा। सतगुरु दे बगैर मन दी भड़कना मिटी गै नेईं सकदी। मन बड़ा बड्डा ऐ, मन दा बड़ा विस्तार ऐ। इस मन गी काबू कीता ते सतगुरु ने कीता, बंदे दे बस नेईं आंदा। मन भड़का दा, अक्खां बंद कीतियां, उस परम पिता परमात्मा दा ध्यान कीता कि हे परम पिता परमात्मा, जे तू मिगी दिक्खा दा, ऐसा सतगुरु मला, ऐसा गुरु मला जेह्ड़ी मेरी भड़कना गी शांत करे। अजे ध्यान गै करन बैठा परमात्मा दा वेद व्यास, ते सामने इक जोत आई, आकाश चों इ'यां इक लाइट जेही आई। वेद व्यास उस लाइट गी दिक्खा दे, सूरज आंग लेखा लाइट आवा दी ही, ओह् सिद्धी वेद व्यास दी गुफा आह्ले पासै आई, आकाश उप्परा। ते गुफा दे दरवाजे च ओह् लाइट जेह्ड़ी नारद दे रूप च प्रगट होई ऐ। बोलो देव ऋषि नारद भगवान की जय। नारद वीणा हत्था च फड़ी दी, नारायण नारायण करदे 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 प्रगट होई। चेहरे पर बड़ी प्रसन्नता, कोई चिंता दा निशान नहीं। चिंता अज्ञानी इंसान गी ऐ, ज्ञानी लेई कोई चिंता नहीं। चिंता ना अंधकार। प्रकाश दे विच कोई चिंता नहीं। जिन्ना मनुक्ख ज्ञानी मूर्ख बद्ध होग, इन्ना चिंता दा भरोचे दा होग, इन्ना परेशान होग। और जिन्ना मनुक्ख दे अंदर लोभ, इन्ना बंदा चेहरा ओह्दा खुश होग। सानू ते खाई ओड़ेआ चिंता ने, खाई ओड़ी उम्र साढ़ी। परमात्मा दे घरा उम्र लेइयै 100 साल आए, पर चिंता दा कीड़ा ऐसा लग्गा जिन्न 50 धोड़ी भी नहीं पुज्जन दिया। चिंता इंसान गी खोखला करी ओड़दी। ते चिंता होंदी अज्ञानता कन्नै। जिन्ना जिन्ना अंदर न्हेरा होग, इन्ना इन्ना परेशान होग। ते अंदर दा न्हेरा दूर गुरु करदा, गुरु बगैर न्हेरा दूर नहीं। अच्छा संत, अच्छा गुरु मिले ते मन दी संसा मिटे, नहीं ते मन दी संसा नहीं मिट सकदी। देवऋषि नारद गी दिक्खियै वेद व्यास ने प्रणाम कीती। आओ गुरुदेव, आओ। हून संत मिलेआ, हून मेरी भड़कना खत्म होई गेई। संत चलदा फिरदा ठाकर है महाराज। संत चलदा फिरदा हरि दा मंदर है। नारद गी दिक्खियै वेद व्यास बड़े खुश होए, बड़े खुश होए। गुरुदेव, वेद व्यास दे गुरु कौन न? नारद, जिन्हें 18 पुराण लिखे। ते वाल्मीकि ऋषि दे गुरु कौन न? नारद, जिन्हें रामायण लिखी। ऐसे चेले दो होए जिन्हें दौं चेलें गै सारे संसार गी रोशनी देई। इक ने रामायण लिखी है, दूए ने भागवत लिखी। वाल्मीकि जिन्हें रामायण काव्य लिखेआ, ओह् भी नारद दा चेला। ते जिन्न भागवत पुराण लिखेआ, ओह् भी नारद दा चेला। गुरु अच्छा मिलना चाहिदा, गुरु अच्छा होना चाहिदा। कैसा होना चाहिदा? गुरु ऐसा चाहिए जो शिष्य से कुछ ना ले। गुरु ऐसा चाहिदा जेड़ा चेले कोलों संसारी चीजां नहीं मंगदा, शिष्य से कुछ ना ले। ते शिष्य ऐसा चाहिए जो गुरु को सर्व दे, सब कुछ दे। इत्थे चेले गुरु कोल सपदे फिरा दे, ते गुरु कोई डिमांड नहीं करी। ते जे गुरु दे त्रेटे चढ़ी गेआ चेला, ते खरे कचूंबड़ गै कड्ढी ओड़े जे। ते चेले ने भी गुरु तां गै बनाए दा, ते कोई एह् गल्ल नहीं आखे कि एह्दा गुरु ऐ। नहीं भाई, गुरु दी जरूरत उस बंदे गी ऐ जिन्नै परमात्मा गी पाना। इ'यां गुरु बनाने दी लोड़ नहीं, इ'यां केह् करना गुरु? गुरु उस मनुक्ख गी एह् लोड़ ऐ जिन्नै रब गी मिलना ऐ। गुरु ते जीव और परमात्मा गी मिलाने आह्ला इक अरवारा ऐ, दौनें दा मिलना कराना। पैह्ले ते एह् भावना सोचो कि गुरु बना दे किस लेई न अस? जिनें रब गी मिलना, ओह् गुरु बनान, जिनें इ'यां गै संसार च अजें भड़कना, नंद लैना, उ'नेंगी लोड़ निं गुरु दी। वेद व्यास जी ने देव ऋषि नारद अग्गें प्रश्न कीता, "गुरुदेव, 17 पुराण लिखी ओड़े, पर मन अजें बी भड़का दा। ओकड़ी शांति निं ऐ जेह्ड़ी मिलनी चाहिदी।" मी ते आखा दा, कथा इन्ना चिर गानियां गै निं चाहिदियां जिन्ने चिर आपूं शांति निं मिले। जिनें कथां गाई दियां न, भागवत कथा गाई दी सुखदेव मुनि, ओह् पूर्ण होई गेदा। रामायण कथा गाई दी तुलसीदास ने, ते तुलसीदास 80 साल पैह्ले तपस्या कीती, 80 साल। 80 साल तुलसीदास ने तपस्या कीती, सारे तीरथ कीते। 80 सालें बाद तुलसीदास दे अंदर आत्मा जगी, बल्ब जगेआ, फिर काव्य लिखेआ रामायण। 80 साल पैह्ले मेहनत कीती, तां तुलसीदास दी रामायण हर कुसै गी चंगी लगदी। मैं सना दा हा, रब दी कथा गाने दा कुसी अधिकार ऐ? जेह्ड़ा रब गी मिलना चांह्दा, जिन्न रब कन्नै मिलना ऐ, जिसी मिलने दी तड़फ ऐ, ओह् ओह्दी कथा गा, फिर स्वाद बनदा। अस गा दे आं रब दी कथा, ध्यान साढ़ा उस रब आह्ले पासै ऐ। ना गाने आह्ले गी मजा आवा दा, ना सुनने आह्ले गी मजा आवा दा। कथा सुननी, आहा, कथा सुनदे सुनदे समाधि लग्गी जंदी। इन्ना रस बरसे, इन्ना स्वाद आवे कि बंदा इस दुनिया दे सब स्वाद भुल्ली जाए। उसी आखदे कथा सुनना। राजे परीक्षित ने 5 दिन कथा सुनदे पानिया दा घुट्ट निं पीता। 5 दिन राजा निराहार कथा दे विच बेही रेहा ते धुंधुकारी 7 दिन बेही रेहा। पंजमें दिन गुरु ने चेक कीता चेला। गुरु सुखदेव ने आखेआ, "राजन, 5 दिन होई गे तुगी इक आसन पर बेहियै कथा सुनदे। थोड़ा बसोई लै, पानी शानी पी लै।" आखला, "गुरु जी, जेह्ड़ा रस तुस पलै दे ओ, जेह्ड़ा अमृत तुस पलै दे ओ, एह्दे च इन्ना स्वाद ऐ कि दुनिया दे स्वाद गै सारे भुल्ली गे।" जिसी कथा दा स्वाद आंदा ऐ, ओह् उसी सब स्वाद फिक्के लगदे। आत्मा दी खुराक गै परमात्मा ऐ। आत्मा चांह्दी गै सत्संग ऐ। एह् ते बाकी भोग सोग एह् शरीर दियां चीजां न। हून तुस खा दे ओ, 10 मिनट बाद एह् मल बनी जाना, गंद बनी जाना थुआढ़े अंदर। इसी तुसें लोट लुद्दन जाना। जिन्नी मर्जी चीज शैल खाओ, गंदगी बननी। लेकिन कथा अमृत बननी। कथा ने तुसें गी ना बुड्ढे होन देना ते ना मरन देना। कथा ने शरीर गी कोलू परे करी ओड़ना तुसें। ओह् मरदा ही नहीं जेह्ड़ा कथा सुनदा। जिन जिन कथा सुनी, ओह्दा मरना गै मुक्की गेआ। कथा इन्नी सुआदली ऐ महाराज। वेद व्यास आखन लगे, "गुरुदेव, मिगी एह् सनाओ कि तुस भक्त कि'यां बने? एह् भक्ति थुआड़े कोल आई कि'यां? एह् कचौरियां खा दे, में जम्मी जानियां थुआड़ी साथी।" सच में आखां, एह् जैह्र ऐ। दो चीजां जैह्र न, इक मैदा ते इक खंड। आहा, साढ़े खंड बी जैह्र ऐ ते मैदा बी जैह्र। पर इ'यै दो चीजां असेंगी सैल लगदियां। कैली? असें सुभाऽ बनाई लेदा अपना खाना, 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 खाने आह्ला इस शरीर गी रोगें दी फैक्टरी बनाई लैता। जेह्ड़ा घट्ट खंदा, ओह् मता जींदा। श्री राम जय राम, जय जय राम, बोलो श्री राम जय राम, जय राम, बोलो जय जय राम। तो वेद व्यास भगवान नारद गी पुच्छा दे, गुरुदेव, नारद गी पुच्छा दे, "गुरुदेव, तुस भक्त कि'यां बने? तुसें एह् भक्ति प्राप्त कित्थों कीती?" एह् होंदे प्रश्न करने आह्ले। किन्ना सोह्ना प्रश्न कीता वेद व्यास। वेद व्यास पुच्छा दे, "गुरु जी, तुस भगवान दे भक्त कि'यां बने? भक्ति कुत्थों पाई तुसें? जे तुस राक्षसें दे घर जंदे ओ, राक्षस बी थुआड़ी आरतियां करा दे, पूजा करा दे। देव लोक च जंदे ओ, देवते बी थुआड़ी पूजा करा दे। ऋषियें दे घरें जंदे ओ, ऋषि बी थुआड़ी पूजा करा दे। कोई बी संसार बिच थुआड़ा दुश्मन ऐ?" जिल्लै रब दा बंदा बनी जंदा ते फिर ओह्दी दुश्मनी रौंह्दी। एह् भक्त बने कि'यां तुस ते पाई कुत्थों भक्ति तुसें? महाराज जी, ते भगवान दा उ'ऐ रिश्तेदार ऐ जिस कोल भक्ति। में निं आखा दा, रमायण च आखे दा। मान्यो एक भगति कर नाथा, कह रघुपति सुनि बावनी बाता। मान्यो एक भगति कर नाथा। भगवान आखा दे, मेरा उ'ऐ रिश्तेदार, उ'ऐ संबंधी ऐ जिस कोल भक्ति। एह् भगवान ने आखेआ। ते इ'यै वेद व्यास पुच्छा दे, "गुरु जी, तुसें भक्ति पाई कुत्थों? भक्त बने कि'यां? कि'यां तुस इत्थै पुज्जे?" एह् प्रश्न करने आह्ला बंदा। साढ़े थुआड़े आह्ले प्रश्न थोड़े हे। अस ते जे कुसै दे घर जाचै ते प्रश्न बी साढ़े वास्ते संसारी प्रश्न होंदे, क्योंकि अस संसार दे कीड़े आं। जिस शरीर गी तुसें खलाई खलाई, खलाई खलाई 50 साल होई गे, उस शरीर गी पुच्छो हां भला खुश ऐ? 50-60 साल इसी खलाया तुसें, पुच्छेओ हां भला, "भाई, तू खुश आ?" ना, इन्ने होर घैंटे बाद फिर थुआढ़े कुछ मंगना पौना। एह्दियां डिमांडां पूरियां करगे तुस। इसी ते खलाई, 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 बधिया कोला बधिया चीजां खलाइयां, पर एह् खुश नहीं होंदा। सो इसी खुश करना, अपने जगदीश गी मना, अपने गोविंद गी मना, जिसी मीरा ने मनाया। मेरा इक्को गिरधर गोपाल, दूसरा ना कोई। मीरा रज्जी दी, रज्जे दा बंदा रब्ब आह्ले पासै जंदा, भुक्खा कदें रब्ब आह्ले पासै नहीं जंदा। भुक्खा डिग्गग इस संसार च। जेह्ड़ा सारे पासै दा रज्जी गेदा, जिदी खाने दी बी भुक्ख मिटी गेदी, लाने दी बी भुक्ख मिटी गेदी, फिरने टुरने दी बी भुक्ख मिटी गेदी, दिक्खने दी बी भुक्ख मिटी गेदी, ओह् बंदा रब्ब दा बंदा। मीरा ते रज्जी दी ही महाराज जी, बादशाहें दी धी, बादशाहें दी नूंह, ना लाने दी भुक्ख, ना खाने दी भुक्ख। तां गै ओह्दा मन रब्ब आह्ले पासै मुड़ेआ। अजें अस बड़े कंगाल आं, अजें ते बड़े भुक्खड़ आं अस। माड़ा जेहा कुतै बरात दा कार्ड आए दा होऐ ते फिर हड्डी निं लगदी। इन्ने भखौड़े आं अस। भावें औंदे गै गैसा आह्ला कैप्सूल सुट्टने पौन। नेईं, थोड़ा जेहा संतोषी बनो, सब्र सिक्खो। सब्र आह्ला बंदा बाजी जित्ती जंदा, बेसब्रा इस संसार च खुआर होंदा, बर्बाद होई जंदा। सब्र वाले बाजी जित्त जांदे, बेसब्रे खुआर। सब्र सिक्खो कि मी बड़ी जन्म लाई ओड़े इस शरीर गी खुश करदे, एह् शरीर फिर खुश नहीं होया। इस बारी मैं अपने गोविंद गी खुश करां, अपने राम गी खुश करां। ते राम खुश कैह्दे कन्नै करना? ओह् ते आखा दा, मिगी ते इक्को गै सैल लगदी भक्ति। मान्यो एक भगत कर नाथा। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। एह् गाओ, दिक्खो मजा आ गया। हां जी। एह् गान लगे ते नींदर आई जाए। अभ्यास नहीं, अभ्यास बनाने से। भगवान ने आखे दा, अभ्यास और विराग से मन वश में हो जाता है। गीता जी, अभ्यास बनाओ। तो मैं सना रहा, नारद गी वेद व्यास ने पुच्छेआ, "गुरु जी, तुस भगत कि'यां बने? तुसें शांति कुत्थूं पाई? एह् भक्ति कुत्थूं पाई? मैं भी भगत बनना चाहना, मैं भी इस शांति गी पाना चाहना जेह्ड़ी तुसें पाई। कि'यां पाई?" एह् कुत्थै सत्संग होन लगा द'ऊं ऋषियें दा? बद्रीनाथ दे 4 किलोमीटर उप्पर माना गांव। जेह्ड़े बद्रीनाथ गे दे उ'नेंगी पता होना। अलकनंदा और सरस्वती दा संगम, ओह्दे कोल एह् गुफा ऐ वेद व्यास दी। द'ऊं संतें दा सत्संग होना। सत्संग ऐ अपनी आत्मा गी नंद देना, अपने आप गी मजा देना, इसी सत्संग। देवऋषि नारद आखन लगे, "वेद व्यास जी, एह् भक्ति एह् शांति, एह् सुख, एह् आनंद, एह् मजा मैं सत्संग च पाया। पर सत्संग कुसी मिलदा? बिन सत्संग बिबेक न होई, ते राम किरपा बिन सुलभ न सोई। श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय राम, जय जय। बोला करो। शिव जी आखदे, देवी, जेह्ड़ा इक बारी राम आखदा, तिन्न बार मैं उसी प्रणाम करना। शिव जी आखदा पार्वती, राम नाम च इन्ना स्वाद ऐ देवी, 87,000 साल बी अक्खां गै नहीं खोलदे। खाना भुल्ली जन्ना, लाना भुल्ली जन्ना, इन्ना सुआदला राम। 87,000 साल मेरियां अक्खां गै नहीं खुलदियां, इन्ना सुआद आ। ते साढ़ा सुआद कुत्थै ऐ? अपने आप गी पुच्छचै, अपने आप कन्नै क्वेश्चन करचै अस। अस ते बड़ी पिच्छे रेही गे। श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। बिनु सतसंग बिबेक न होई, राम कृपा सुलभ न सोई। तो नारद आखा दे, वेद व्यास, बगैर सतसंग दे अंदर लो नहीं होंदा। ते विवेक होंदा ज्ञान, लो, प्रकाश। बिनु सतसंग विवेक ज्ञान। ते जिन्ना चिर अंदर न्हेरा होवे, इन्ना चिर बंदा भड़कदा। भड़कना ना न्हेरे दे। लो आह्ला बंदा बी नहीं भड़कदा। बिनु सतसंग विवेक ना हो। ते सतसंग कुत्थों मिलदा? राम कृपा बिन सुलभ न सोई। श्री राम जय राम, जय जय राम। बोलो। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। राम कृपा, जब तक राम कृपा नहीं करे, सतसंग नहीं मिलता। राम कृपा बिन सतसंग नहीं मिलता। तो वेद व्यास आखा दे, "गुरु जी, तुसें कोह्दा सतसंग सुनेआ? कुत्थै सुनेआ? सनाओ, अपनी कथा सनाओ।" नारद वेद व्यास अपने चेले गी अपनी कथा सनांदे। अपनी बी कथा ओह् सनानी जेह्ड़ी भगवान कन्नै जुड़दी हो, ओह्दे च मजा हो। नारद आखा दे, "वेद व्यास जी, पिछले जन्म च मैं इक दासी दा पुत्तर।" दासी ओह् होंदी जेह्ड़ी लोकें दे घरें झाड़ू मारदी। नारद ने फौड़ थोड़ी मारी, फौड़ मारना भी पाप ऐ। अस अपनी कमी कदें भी कुसै गी दसदे नेईं, पर बड़ियाइयें दे भुल पर नहीं होनी। असें कदें कुसै गी सनाया कि ओह् बी समां हा साढ़े उप्पर, जिसलै पैरें साढ़े नुक्कां नहीं होंदियां, बगैर नुक्कें गै स्कूला जंदे हे, कताबां नहीं जुड़दियां ना। फौड़ मारना सुभाऽ बनी गेदा बंदे दा, ते फौड़ पाप होंदा। नारद ने दिक्खो, कोई फौड़ नहीं मारी। नारद ने फौड़ नहीं मारी कि मैं भगवान दे घर औना। नारद ने आखेआ कि मी इक झाड़ू मारने आह्ले दा पुत्तर, दासी पुत्तर। वेद व्यास जी, बड़ी गरीबी का। गरीब बंदा च श्रद्धा होंदी ते गरीब च प्यार भी होंदा। अमीर बंदे च श्रद्धा भी नहीं होंदी ते प्यार भी नहीं होंदा। अमीर बंदा जे कुसै संत गी घर बुलाग भी ते सिर्फ इसलेई कि म्हल्ले आह्ले आखन कि एह्दे घर संत आए दा। श्रद्धा नहीं ऐ, सिर्फ म्हल्ले आह्ले गी दस्सने। जियां मलक बागो ने गुरु नानक गी सद्देआ घर, ते बड्डा बंदा हा, अमीर बंदा हा। श्रद्धा थोड़ी ही, श्रद्धा ते लालो लुहार च ही, जिसने सुक्कियां रुट्टियां खवाइयां। अमीरा च श्रद्धा नहीं होंदी। अमीर अपनी मशहूरी करने लेई बड्डे बंदे गी घर बुलांदा, पर गरीब श्रद्धा दा भरोचे दा होंदा। ओह्दे घर जे कोई बड्डा बंदा चली जाए, ओह् बेचारा कोई सुख नहीं सपालदा, जो कुछ होए अग्गें धरी ओड़दा। ते अमीरा दे घर उ'ऐ सेवियां। सच्च नहीं होंदा। नारद आखा दे, मैं दासी दा पुत्तर हा ते मेरी मां ने मिगी कि'यां पालेआ? मेरा जन्म होआ ते प्यो मरी गेआ। सुनो वेद व्यास जी, मैं भगत कि'यां बनेआ? भक्ति आई कि'यां मेरे कोल? रब्बा दा प्यार मिगी कि'यां मिलेआ? ठोकरां बंदे गी रब्ब कन्नै बड़ी जल्दी मिलांदी। जेह्दे जीवन च ठोकर नेईं, ओह् इंसान बनी नहीं सकदा। नारद आखा दे, उस्सै समें मेरा पिता मरी गेआ, मेरी मां ने मिगी कि'यां मालेआ? घर इन्नी गरीबी ही, इन्नी गरीबी ही कि रुट्टी खाने गी नहीं ही, चुल्ल नहीं ही बलदी। ते मेरी मां लोकें दे घरें झाड़ू मारदी, पोचे मारदी, लोकें दे घरें झाड़ू मारियै, जूठे भांडे मांजियै, लोकें दे कपड़े धोइयै ते मेरी मां ने मिगी पालेआ ऐ। अज्ज ते सारे देवते भी मिगी पूजा दे, राक्षस भी पूजा दे, संत भी पूजा दे, मनुक्ख भी पूजा दे, जानवर भी पूजा दे। पर राम नाम च इन्नी शक्ति ऐ, राम नाम इंसान गी महान बनाई ओड़दा। अगर कुसै ने जिंदगी च जो कुछ पाना, राम नाम च लब्भी जंदा। बंदा उसी पाप करियै पाना चांह्दा ऐ, पर नेईं। नारद आखा दे कि मेरी मां जिंदे घर झाड़ू मारदी ही ना, ओह् ब्राह्मणें दा घर हा। ओह् ब्राह्मण जेह्ड़े न, भक्ति भावना आह्ले। जिंदे घर मेरी मां दासी दा कम्म करदी, ब्राह्मणें दा घर हा, पर उस घर बिच साधु संत औंदे जंदे रौंह्दे, संतें दी फराटी बजदी रौंह्दी, संतें दी जूठ खिल्लरदी रौंह्दी। जिस घरा च संतें दी जूठ नहीं खिल्लरी, ओह् घर शमशान घाट ऐ। संतें दी जूठ खिल्लरनी नहीं चाहिदी। संतें दी धूड़ अंदर औनी चाहिदी घर, फिर घरा दी तकदीर बदलदी। नारायण हरि। उस्सा समें नारद आखा दे कि मेरी मां ब्राह्मणी दे घर कम्म करदी ही ते ओह् ब्राह्मणी दे घर साधु संतां दी आओ जाई लग्गी रौंह्दी। इक दिन केह् होया, ऐसा संजोग बनेआ कि इक संतें दी जमात आई ते पैह्ले संतें दियां जमातां चलदियां। जिस ग्रां विच साधु संत आसन लांदे हे, उस ग्रां दी टौर बनी जंदी ही महाराज। पर भजन आह्ले भजनानंदी संत होंदे हे ना, ओह् संत भजनानंदी होंदे। उंदी सोच ईश्वरी सोच होंदी। संत होंदा कि ओह् जेह्ड़ा ईश्वर दी सोच दा बंदा होऐ। पर इस समें च लब्भना बड़ा मुश्किल, बड़ा मुश्किल ऐ इस समें च। इस माया रूपी डैन ने संतें गी कलेजा फड़ लिया। माया रूपी डैन ऐसी ऐ जिन्न संतें दा बी घर बिगाड़ी ओड़ेआ। लोकें गी ते ठग्गेआ ठग्गेआ, संतें दा बी, संत बी शिकार होए। ओह् संत अच्छे हे ना, संतें दी जमात आई ते उस ग्रां दे विच न्हेरा पेई गेआ संतें गी, जित्थे मी रौंह्दा। संतें पिंडा दे बाहर इक चबूतरा हा। पैह्ले पैह्ले ग्राएं च इ'यां चबूतरे बने दे होंदे हे, बड़े बोड़े दे बूह्टे होंदे हे। संतें उस बोड़ा दे बूह्टे ख'ल्ल अपने आसन लाई ले। आसन लाइयै ते ओह् अपना कीर्तन पूजा पाठ कर लगी पे, अपना जप साधना भजन कर लगी पे। जिस घर मेरी मां दासी दा कम्म करदी ही, उस ब्राह्मण गी पता लग्गा कि साढ़े ग्रां विच इक साधुएं दी टोली आई दी, संतें दी टोली आई दी। ओह् आस्थावान, श्रद्धावान बड़ा हा, दौड़ेआ संतें अग्गें हत्थ जोड़ियै आखन लगा, "महाराज जी, तुसें बाहर की रात कट्टनी, तुस मेरे घर रात कट्टो, मेरे घरा दा कन्नै प्रसाद पाओ ते कन्नै मेरे घर घड़ी कोई भगवान दा कीर्तन करो, बाहर की बैठे दे तुस?" संतें दिक्खेआ, बड़ा श्रद्धावान बंदा, बड़ा अच्छा बंदा ऐ। ओह् संत उस ब्राह्मण कन्नै ओह्दे घर उठी रात कट्टने लेई। संतें कीर्तन शुरू करी ओड़ेआ, सत्संग शुरू करी ओड़ेआ। ग्रां दे सारे लोक कट्ठे होई गे। बड़ा शैल सत्संग कीता उ'नें संतें, बड़ा मजा आया ग्रां दे लोकें गी। सत्संग च जिन्ना चिर बंदा बौंह्दा, परमात्मा दी गोद च बैठे दा, इन्ना चिर चिंता नहीं लाग्गे। भावें दो सुनने आह्ले बी भाई अच्छे होने ते सनाने आह्ले बी मलंग होने। सुनने आह्ला बी, कथा सुनने आह्ला होवे ते सनाने आह्ला बी अंदरा कुछ निकलदा। ते जे सुनने आह्ला गै उ'ऐ लेहा होवे ते सनाने आह्ले अंदरा केह् निकलना? कक्ख नहीं। केई बारी शिव जी ने कोशिश कीती सती दी कथा सनाने दी, केई बारी कीती कोशिश, पर सती ने कथा नहीं सुनी। 87,000 साल बाद जिसलै शिव जी ने अक्खां खोलियां, फिर शिव जी ने कथा गै शुरू कीती। सती, ओह् शिव जी कथा सनान लगे, राम कथा, ते शिव जी आखा दे, "एह् गड्डियां कुत्थै जा दियां?" शिव जी आखा दा, "में राम कथा सना दा, तू गड्डियें दे बारे च पुच्छन लगी पेई। 87,000 साल पैह्ले बी तुगी में कथा च लेता हा, तू उत्थे बी नहीं सुनी। उत्थै बी गड्डियां दिखदी रेही। अज्ज 87,000 साल बाद तुगी फिर राम कथा सनान लगा, फिर तू आखा दी, "विमान कुत्थै जा दे?" शिव जी आखा दा, "राम कथा सुन।" आखन लगी, "नेईं, दस्सो पैह्ले गड्डियां जा दियां कुत्थै?" कथा च ध्यान नेईं, आत्म हत्या करने गी। वियोग सैह्ने पेआ भगवान दा। जेह्ड़ा कथा नेईं सुनग, उसी मरने पौना। इक जन्म नेईं, केईं जन्म मरने पौना। उ'ऐ सती मरियै पार्वती बनी ते फिर आखन लगी, "हे दीन बंधु, हे पशुपतिनाथ, मिगी राम कथा सनाओ। पिछले जन्म च मिगी कथा नेईं सुनी ते मिगी आत्महत्या करने पेई, अज्ज मिगी कथा सनाओ।" खलासी उल्ले होनी ऐ जिसलै सुनदे, सुने बगैर खलासी नेईं। अज्ज नेईं सुनगे, आपे 10 जन्में बाद सुनगे। सुने बगैर कुसै दी खलासी है नेईं, सुनने पौना। ते जेह्ड़ा सुनदा ऐ, ओह् बी अपने घर बापस जंदा। जिन्न सुनना गै नेईं, उसी अपना घर कुत्थूं मिला? सुनने आह्ले गी अपना घर मिलदा, महाराज। सुनदा नेईं, ओह् इत्थै भटकदा रौंह्दा। संतें ने दिक्खेआ उस ब्राह्मण दी श्रद्धा, तो संतें चतुर्मासे दी कथा रक्खी। चतुर्मासा होंदा, हाड़ म्हीने शुरू होंदा ते कत्ते म्हीने मुकदा। कत्ते म्हीने दी जेह्ड़ी देव उठनी कादसी आह्ले दिन भगवान दा चतुर्मासा मुकदा। 4 म्हीने लेई उ'नें संतें, नारद आखा दे, "साढ़े ग्रां च कथा रक्खी ओड़ी।" ओह् कथा ने खरे मेरा कल्याण करना। नारद आखा दे, "बाकी आह्लें दा ते नेईं, पर मेरा कल्याण होई गेआ।" ओह् कथा खरे मेरे लेई गै होई होग। भगवान ने आखे दे, कोई लक्खें च इक तरदा ऐ, इक, कोई लक्खें च इक कथा सुनने आह्ला लब्भी जाए ते मुबारक। लक्ख बंदा होए ते इक होंदा कथा सुनने आह्ला। मैं नहीं आखे दा, भगवान ने आखे। लाखों में कोई एक। और जेह्ड़ा सुनदा ऐ, ओह् दुनिया कोलों नराला होई जंदा। सुनने आह्ले गी कष्ट होई गै नहीं सकदा। चतुर्मासे दी कथा रक्खी ओड़ी उस ब्राह्मण दे घर। अच्छे संत हन, अच्छे गुरु हन, जि'यां कथा रक्खी ओड़ी। नारद आखा दे, हुन जिसलै कथा रक्खनी होवे ते फिर उस कथा दा कोई बंदोबस्त करना पौंदा, कोई कमेटी बनाने पौंदी, सेवा बंडने पौंदियां। जि'यां कथा रक्खी ओड़ी, सारियां सेवा बंडोई गेइयां। पर वेद व्यास जी, दिक्खो, मेरी मां किन्नी भागें आह्ली ही, किन्नी कर्में आह्ली ही, उसी केह् सेवा मिली उस सत्संग च कि तू संतें दे जूठे भांडे मांजने ते संतें दे कपड़े धोने। मेरी मां गी एह् सेवा लब्भी। दासी ही ना ओह्, कि संतें दे कपड़े तू धोने, संतें दे जूठे भांडे तू मांजने। एह् मेरी मां गी सेवा। कथा शुरू होई। मेरी, मी निक्का हारा हा, 5-6 साल दा। मेरी मां ने मिगी उंगली लाना ते कथा च अग्गें बाह्ली ओड़ी। कैह्ली कि मेरी मां सोचदी ही, मेरा इक्को इक्को बच्चा ऐ, जे बिगड़ी गेआ ते मेरा लोक बी नरक बनी जाना ते परलोक बी नरक बनी जाना। इक इक मेरा बच्चा ऐ, जे बच्चे गी संस्कार नहीं मिले ते उस माता पिता दा जीवन इत्थै गै नरक अग्गें छोड़। मी चली जा करगी, एह् पिच्छू गलत संगत च पेई गेआ, इसी कुसंगत मिली, भैड़े लोकें दा संग मिली गेआ ते मेरा जीवन नरक बनी गेआ। मेरी मां मिगी उंगली लाइयै ते कथा च अग्गें बाह्लदी, मी निक्का जेहा। ते मेरी मां बेचारी भांडे भुंडे मांजन लगी पौंदी ही, झाड़ू मारन लगी पौंदी ही, कम्म करन लगी पौंदी ही। ते मी कथा च अग्गें ब्हालदी ही। जिसलै गुरु महाराज कथा सनांदे हे ते नारद आखा दे, "मिगी बड़ा मजा आंदा।" फ्रैश दमाग, बच्चें दा फ्रैश दमाग। जेह्ड़ी कथा सनानी गुरु महाराज ने, ओह् मिगी पूरी चेता रौह्नी। इक गल्ल होर ऐ, सानू भगवान दी कथा चेता नेईं आंदी। एह् भुल्ली जानी आरती दे बाद, सारी भुल्ली जानी। लेकिन जेह्ड़ा प्रसाद बंडोया, ओह् चेता रौह्ना, ओह् निं भुल्लना, ओह् साल निं भुल्लना। कोई भैड़ी गल्ल असेंगी साल निं भुल्लनी, पूरी उम्र गै निं भुल्लनी। अच्छी गल्ल असेंगी चेता निं रौह्नी, भैड़ी भुल्लनी निं, क्योंकि साढ़ा मन भैड़ा ऐ। अच्छा होंदा, अच्छी गल्ल चेता रौंह्दी। मन भैड़ा होवे ते भैड़ियां गल्लां चेता रौंह्दियां, मन अच्छा होवे ते अच्छियां गल्लां चेता रौंह्दियां। इत्थूं बी पता लग्गी जंदा साढ़ा मन गंदा ऐ कि साफ ऐ। जे ते तुसें गंदियां गल्लां चेता रौंह्दियां न ते थुआढ़ा मन गंदा ऐ, ते जे तुसें गी शैल गल्लां चेता रौंह्दियां ते थुआढ़ा मन साफ ऐ। कि'यां मन पता लग्गे कि साढ़ा मन साफ ऐ कि गंदा? जिस बंदे दा मन कथा च लग्गे, ओह् मन साफ होई चुके दा। जिस बंदे दा मन पूजा पाठ च लग्गे, ओह् मन साफ होई गेदा। ते जे ना मन पूजा पाठ च लग्गा दा ऐ, ना मन कथा च लग्गा दा, समझ लैओ कि मन गंदा होई चुके दा। गंदे मना च गंदे विचार औंदे। उस्सै समें नारद सना दे कि मी अग्गें बेहियै कथा सुनदा हा, निक्का जेहा हा मी, पूरी कथा मी सुनदा हा। जि'यां जि'यां ध्रुव प्रहलाद दी कथा शुरू होनी, ते 5-5 साल दी उम्र च ध्रुव प्रहलाद ने भगवान पाया। बड़ा मजा आया। अस सोचने आं बुड्ढे होंदे, बुड्ढे होगे ते भगवान दा नां लै। ना, जेह्ड़ा जवानी च निं लै तां बुड्ढे होंदे ओह् लेई गै निं सकदा, लेई निं सकदा। सच्च निं। जिन जवानी च राम जप्पे दा, ओह्दा बुढ़ापे च मन लगदा। जिन जवानी गर्क कीती दी ऐ, बुड्ढे होंदे ओह् कदें बी निं भजन करी सकदा। उस्सै समें महाराज जी नारद आखा दे बड़ा मजा आया, इन्ना नंद आया कथा दा, इन्ना नंद कि मी कथा शुरू होने कोलू पैह्ले गै आनियै बेही जंदा। कथा 12 बजे शुरू होंदी ही ते मी 10 बजे आनियै बेही जंदा हा। इन्ना सुआद पेई गेआ मी कथा दा। ते फिर जिसले लोकें कथा दे बाद च प्रसाद खाना ते में जूठियां पत्तलां चुकदा। मेरी मां आखदी ही, "बच्चू, सेवा करे, सेवा बंदे गी चुकांदी।" झुकना सिक्खियै जेह्ड़ा, ओह् महान होई जंदा। जेह्ड़ा झुकदा निं, ओह् कदें महान निं होई सकदा। जेह्ड़ा झुकग निं, ओह् कदें महान निं होई सकदा। जेह्ड़ा जेह्ड़ा झुकेआ ऐ, ओह् महान बनेआ। साढ़े घर जे कोई मंगन आई जंदा ऐ, अस बर्तन ते दिन्ने आं, रपेऽ 10 ते दिन्ने आं, पर उल्टे अस हंकारी होई जन्ने आं। में 10 रपेऽ इसी दित्ते। ओह् सेवा निं होई, हंकार होई कि में देने आह्ला, हंकार होई। नेईं, जेह्ड़ा थुआड़े बूहे च मंगन 10 रपेऽ आई गेआ, शुक्र करो भगवान दा, भगवान धन्यवाद तेरा कि अज्ज मिगी सेवा दित्ती ऐ इस महापुरुष ने, इस महान बंदे ने मिगी सेवा दा मौका दित्ता। सेवा भावना कन्नै देगे ते महान बनगे, ते जे देने आह्ले बने ते नीच बनी जागे। सनातन धर्म बड़ा अच्छा धर्म है। जे कुसै गी कोई रुट्टी खलांदा ना, ते ओह्दे बाद च दक्षिणा दिंदा। दान देग, दक्षिणा देग, 10-20 रपेऽ। कैली? एह् सनातन धर्म च। शुक्र ऐ भगवान, धन्यवाद तेरा कि तू सेवा दा मौका दित्ता ऐ। एह् भगवान दा गै रूप ऐ जेह्ड़ा मेरे घर आया, मिगी तू सेवा करने दा मौका दित्ता। बड़ी अच्छी प्रथा ऐ। तुस देना। इस सनातन धर्म पर बड़े भखारी पला दे बेचारे, बड़े गरीब पला दे। इस धर्म च ते हर कोई पला दा। इन्ना अच्छा धर्म ऐ। तो मैं सना दा हा कि उस्सा समें नारद आखा दे, जि'यां कथा मुक्कने आह्ली ही ते मेरा दिल घटन लगी पेआ। जि'यां जि'यां कथा मुक्कने दा टैम आया ते मी सोचेआ, इ'नें संतें टुरी जाना ते मेरा कि'यां गुजारा होग, सत्संग बगैरा मेरा कि'यां गुजारा होग। बस, जिसलै बंदे दा सत्संग बगैरा गुजारा नेईं होवे, समझ लैना किरपा होई गेई भगवान दी। हून किरपा होई गेई। जिसलै सत्संग बगैरा गुजारा नेईं होवे, जे सत्संग अस बज्झे रज्जे दे सुना दे आं, ते ओह् धोखा होआ दा साढ़े कन्नै। सत्संग मन चित्त लाइयै सुनो। भगवान दी कथा, और जिदा भगवान दी कथा कन्नै प्रेम ऐ, ओह्दा भगवान कन्नै प्रेम ऐ। जिदा भगवान दी कथा कन्नै प्रेम ऐ, नहीं ओह्दा भगवान कन्नै कदें नहीं होई सकदा। देव ऋषि नारद आखा दे, इक दिन मेरी मां जित्थे संतें प्रसाद खाइयै जूठियां पत्तलां सुट्टी दियां हां, मेरी मां उ'नें संतें दी जूठ मेरे मुंहा च पा दी। संतें दा जूठन खा दा। गुरु महाराज दी नजर पेई गेई मेरे उप्पर। जेह्ड़े गुरु महाराज कथा करा दे हे, उंदी मेरे उप्पर दृष्टि पेई। ओह् दौड़दे आए, सोचा दे कोई गरीब बच्चा ऐ, कोई गरीब घरा दा बच्चा ऐ। गुरु महाराज ने आखेआ, "बेटा, तू एह् जूठा प्रसाद की खा दा? आ, तुगी मैं भंडारे च रुट्टी दिन्ना, भंडारे दी रुट्टी दुआना, तू एह् जूठी कैली खा?" ते मैं आखेआ, "गुरुदेव, तुस ते भगवान, थुआड़े मुख चों भगवान दी कथा निकलदी, थुआड़ा मुख गै स्हेई पवित्र मुख ऐ, जेदे मुंहा चों भगवान दी कथा बगदी ऐ सारी दिन, थुआड़ा मुंह किन्ना पवित्र ऐ, किन्ना साफ ऐ।" प्रभु, मेरी मां एह् गल्ल आखदी ऐ, बच्चू, संतें दा प्रसाद महाप्रसाद ऐ। इस करियै महाराज जी, मैं तां खा दा हा कि मेरी मैली बुद्धि, मेरा मैला मन थुआड़ा प्रसाद खाइयै पवित्र होई जाए, साफ होई जाए। इन्ना नीमा हा मैं, इन्ना नीमा। इन्ना नीमा। आखदे न, नीमा हो के चल ते नीमियां नूं राम मिले। राम मिले, भगवान मिले, नीमा हो के चल ते नीमियां नूं राम मिले। नीमा होया ध्रुव बेचारा। नीमा ध्रुव, प्रहलाद, मीरा। नीमे बंदे जेह्ड़े होंदे, उं'दे च इक खुशबू होंदी, अच्छे लोक होंदे, उं'दे चाल चलन बड़ी अच्छी होंदी, उं'दा दिक्खना अच्छा, उं'दा बोलना अच्छा, उं'दा हर इक कर्म गै दुनिया दी लेई प्रेरणा होंदा। आखदे, नारद आखा दे, इक दिन कथा मुक्की, जिसलै कथा मुक्की, संतें दी विदाई होन लगी, संत जान लगे, तो मैं गुरु दे पैर फड़े। में आखेआ, "गुरुदेव, तुस ते जा दे ओ, ते मेरा केह् बनना? मी कथा कुत्थूं सुनङ? मेरा कि'यां कल्याण होग? मी ते हून कथा बगैर नेईं रेही सकदा। मी ते भगवान दी कथा मेरी खुराक बनी गेई ऐ, भगवान दी कथा मेरा जीवन बनी गेई ऐ। भगवान दी कथा बगैरा ते मी रेही गै नेईं सकदा। महाराज जी, मी कुत्थूं कथा सुनङ?" बस कथा दी भुक्ख बने, फिर बंदे दा कल्याण होंदा। उसलै कल्याण होंदा जिसी कथा दी भुक्ख लग्गे। अजें ते अस रोगी आं, रोगी बंदे गी भुक्ख नेईं लगदी, बमार बंदे गी भुक्ख नेईं लगदी। साढ़ा मन रोगी ऐ, क्योंकि असें मन रोगी बंदे गी भुक्ख गै नेईं लगदी। साढ़ा मन रोगी ऐ, क्योंकि जिस दिन साढ़ा मन ठीक होया, उस दिन असेंगी सत्संग दी भुक्ख लग्गनी ऐ, उस दिन असेंगी कथा दी भुक्ख लग्गनी ऐ। अजें मन रोगी। किते साडी गली वल आ, ओ मुरली बालड़ेआ, किते साडी गली वल आ, ओ मुरली बालड़ेआ। कुछ सुनत अपनी सना, हाय राम बालड़ेआ। किते साडी गली वल आ, ओ बंसरी बालड़ेआ। कुछ सुनत अपनी सना, ओ मुरली बालड़ेआ। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। रोज मैं तेरे सत्संग आवां। रोज मैं तेरे सत्संग आवां। रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तैनूं याद करावां। देना है रोज फला, ओ मुरली बालड़ेआ। तुत देना है रोज फला, ओ मुरली बालड़ेआ। किते साडी गली वल आ, ओ बंसरी बालड़ेआ। कुछ सुनत अपनी सना, हाय राम बालड़ेआ। जय हो। अर्जुन वांगू कोल बिठा के। अर्जुन वांगू कोल बिठा के। तुस ते इ'यां ताड़ियां मारा दे ओ जि'यां हत्थ दुखड़ा दे होंदे, जि'यां पक्के दे होंदे आ, पक्के दे हत्थ होंदे, बंदा इ'यां नेईं करदा। महाराज जी, मी मकेरियें सदवा करा दा कि उत्थै इक बंदा किलो तेला दी बोतल लेइयै औंदा। ते तेल लाइयै ना हत्थें गी चंगा, घरा बोतल लेआंदा हा तेला दी ओह्। ते अग्गें बौंह्दा हा, तेल मलियै ना चंगा हत्था गी, फिर ताड़ी मारदा हा ते ढोलकी कोलू बद्ध बाज औंदी। इस करियै घरा तेल लेई औना किलो किलो, हत्थें गी मलियै ते ताड़ी मारनी, थोह्ड़ा दलिद्दर दूर होग, पाप उड्डन साढ़े। अर्जन वांगू कोल बिठा के। अर्जुन वांगू कोल बिठा के। वांग सुदामा गल नाल ला के। वांग सुदामा गल नाल ला के। कित सानू भी गले नाल लाओ मुरली वालड़िया। ओ कित सानू भी गले नाल लाओ मुरली वालड़िया। ओ कित साडी गली वल आओ बंसरी वालड़िया। जय हो। हरि बोल। रोज मैं कोठे काग उड़ावां। रोज मैं कोठे काग उड़ावां। ओ काग उड़ावां नाले हौसियां पावां। काग उड़ावां नाले हौसियां पावां। साडे भी घर फेरा पाओ मुरली वालड़िया। साडे भी घर फेरा पाओ मुरली वालड़िया। ओ कित साडी गली वल आओ ओ बंसरी वालड़िया। प्यार तेरे दी भुख बिछावां। प्यार तेरे दी भुख बिछावां। दे दर्शन दा सुख बिछावां। दे दर्शन दा सुख बिछावां। सानू भी अपना बनाओ मुरली वालड़िया। सानू भी अपना बनाओ मुरली वालड़िया। कित साडी गली वल आओ बंसरी वालड़िया। देवर्षि नारद आखा दे कि जिसलै गुरु महाराज कथा करियै जान लगे ते मैं गुरु दे पैर फड़ी। मैं आखेआ, "महाराज जी, मेरा कि'यां गुजारा होग? तुस ते जा रहे हो, पर मैं कि'यां रवां हून? इक कथा कन्नै गै मेरा भगवान कन्नै प्रेम होई गेआ।" ते भगवान इन्ने सुंदर न, उं'दे कोला सुंदर कोई चीज नहीं। एह् मन ना, मन जेह्ड़ा ऐ सुंदरता गी दिखदा ऐ, मन सुखें दा सुआद ऐ। ते भगवान सुखें दे सागर न। जिसलै इस मन गी भगवान मिलदा ते फिर सब कुछ भुल्ली जंदा, क्योंकि सुखें दे सागर कन्नै मिली जंदा ना। भगवान मिलदा ते इन्ना सुंदर ऐ भगवान, फिर इस संसार दी सुंदरता कन्नै इसी कोई मोह नहीं रौंह्दा। सारे गुण भगवान च न। एह् मन इन्ना चिर गै भड़का दा जिन्ना चिर इन्नै जे भगवान गी दिक्खे दा नेईं। जिस दिन माड़ी जेही ओह्दी झलक पेई इस मन गी, उस दिन गै बंदा फकीर होई जंदा। उ'ऐ बंदा फकीर, उसी जिन्ना मर्जी महात्मा बुद्ध है, राजे दा पुत्र है ते राजकुमार है, परमात्मा दी झलक पेई ते फकीर होई गेआ। राजा भरथरी राजा हा, परमात्मा दी झलक पेई ते फकीर होई गेआ। क्योंकि ओह्दे कोलू सुंदर कोई नहीं, ओह्दे कोलू मता सुख कुतै नहीं, ओह्दे कोलू मता आनंद कुतै नहीं। जि'यां बंदे गी ओह्दी माड़ी जेही झलक पौंदी, बंदा आखदा, "मी ते नरका दे खूहा च पेदा।" इन्ना चिर गै इत्थै असेंगी मजा आवा दा, जिन्ना चिर अजें ओह्दे कोलू बेखबर अस। नारद गी गुरु दे पैर फड़ी, "गुरुदेव, मिगी कन्नै लेई जाओ, मी थुआढ़ा झोला चुक्की लैगा।" अपनी नां दा नारद वेद व्यास, "मी थुआढ़ा झोला चुक्की लैङ, मी थुआढ़ी सेवा करङ, मिगी कन्नै लेई जाओ।" मी गिड़गिड़ा दा हा संतें दे चरणें च, गिड़गिड़ा दा हा। मिगी रोंदे गी मेरी मां ने दिक्खेआ ते मां सोचा दी, "मी ते ऐवें ऐवें सत्संग च लेता है ते सच्चे सत्संगी बनी गेआ।" जिन्ना चिर तुस झूठा राम राम आखदे हो ना, तुस सारें गी शैल लगदे हो। जिस दिन तुस सच्चा राम राम आखन लगी पे, थुआढ़ा घर आह्ले बी विरोध करन लगी पे। एह् पक्की गल्ल ऐ। जिस दिन बंदा सच्चा, कोई चाहे कि मीरा गी कोई चाहे, आखदे, जिन्ना चिर झूठा राम राम जपगे, ओह् सारे लोक आखन, "वाह, बड़ा अच्छा बंदा ई।" ते जिस दिन तुस सच्चा लैन लगी पे, पैह्ला विरोध थुआढ़े घरा च होना। क्योंकि सच्च दी झूठ कन्नै बनदी नहीं। एह् संसार ऐ झूठा। सच्च बक्खरी चीज ऐ, झूठ बक्खरा ऐ। सच्चा बंदा परेशान होई सकदा ऐ, पर सच्चा बंदा कदें हारदा नहीं। सच्चाई दी कदें हार नहीं। हां, परेशान होई सकदी ऐ सच्चाई, हारदा नहीं। ते झूठा दा घोड़ा मैदान च डिगदा। झूठ फलग ते डिगदे पता नहीं लगे कु'न डिग्गी। आखदे उस्सा समें मां आई आखन लगी, "बच्चू, जे तू संतें कन्नै, गुरुएं कन्नै चली जा ते मेरा कु'न स्हारा? मेरा ते तूं गै स्हारा बच्चू। गुरु जी, इसी कन्नै नहीं लियो, इ'यै ते मेरा स्हारा ऐ।" नारद आखा दे, "वेद व्यास जी, मेरी मां दी ममता ने, मेरे मां दे मोह ने मिगी संतें कन्नै नहीं जान दित्ता।" ते मोह, मोह न्हेरा। न्हेरे बिच मनुक्ख मेरा मेरा करा दा ऐ, कुछ नहीं ऐ। जिन्ना न्हेरा होग बंदे दे अंदर, इन्नी मेरी मेरी पेई दी होग। जि'यां जि'यां बंदे अंदर लो होंदी जाग, बंदा त्यागी बनदा जाग। मेरी मां दी ममता ने, मेरी मां दे मोह ने, गुरु महाराज आखन लगे, "बच्चू, अजे तू साढ़े कन्नै नहीं जाना, अजे तेरा धर्म ऐ मां दी सेवा करना। जिसलै तेरी मां नहीं रौह्ग, तुगी अस आपूं लेई जागे।" मेरी मां दी ममता मिगी घर बुलाइयै लेई आई। संत लोक टुरी गे, पर मिगी सुखने बी संतें दे गै आंदे हे। सुखने बिच बी मिगी कथा गै सनोंदी ही। चित्त उद्धर जुड़ी गेदा हा। राती अक्ख लगदी ही ते अक्ख लग्गे दे बी में कथा च बैठे दा होंदा हा। अक्ख लग्गे दे बी मेरा सत्संग चला दा होंदा हा। ते में रोज जिसलै भगवान अग्गें बौह्ना ते इ'यै गल्ल आखनी, "वेद व्यास जी, भगवान, बड़ी मुश्कलें मनुक्ख जन्म लब्भा हा, जल्दी जल्दी मेरी मां मारी ओड़ ते मी रब दा नांऽ लै।" किन्नी लगन होग? कोई आखदा मेरी मां मारी ओड़? नारद आखा दे, में रोज भगवान अग्गें प्रार्थना करदा हा, मेरी मां मारी ओड़। लगन आह्ला बंदा कुसा दा नहीं लगदा। उसी फिर अग्गें मजा आवा दा होंदा, अग्गें रब लब्भा दा होंदा, ओह् आखदा, "इत्थै झूठ मिगी गंदा च खिच्चा दा, मिगी रब दे घर जाना ऐ, मिगी जल्दी जल्दी रब दे घर जाना ऐ।" इस करियै तुकाराम सत्संग करा दे, सत्संग करदे संगत गी आखा दे, आई गेआ भगवान उसी गरुड़ उप्पर बेहियै लैन। तुकाराम ने दिक्खेआ, मेरे नारायण, मेरे गोविंद, मेरे कृष्ण आई गे न। तुकाराम ने आखेआ, दिक्खेआ भगवान ने बड़ी बड्डी ट्राली पिच्छे पाई दी। तुकाराम आखन लगा, "लोको, हत्थ खड़े करो, जिन जिन ट्राली च बौह्ना।" ते लोक आखन लगे, "सानू ते हैनी ट्राली लब्भा दी।" ट्राली, भगवान ट्राली लेइयै आए, विमान। आओ, जिन जिन विमान च बौह्ना, हत्थ खड़े करो, मेरे कन्नै गोविंद दे बैकुंठ गी जाना। लोक कुसा ने हत्थ खड़ा नहीं कीता। तुकाराम कीर्तन करदे, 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 करदे सिद्धे भगवान स्टेज गै चढ़ी गे भगवान। लोक फिर कलावे मारन, स्टेज उड्डी भगवान। तो मैं सना दा हा कि उस समय कबीर भी बैठे दे सत्संग च, भगवान लैन आई गे। कबीर भी सत्संग सना दे हे। इक दिन सत्संग सनांदे, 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 सनांदे बंदा भगवान दा होई गेआ। ते कबीर भी सत्संग सना दे हे ते केह् आखा दे, इन्नी तौले थोड़े होंदा, 70 साल ते 80 साल ते तुलसीदास गी लग्गे। 80 साल तुलसीदास गी लग्गे हे, 80 सालें बाद लो होई। इन्नी तौले जेही थोड़े लो होई जंदी ऐ। सत्संग करी, करी, करी इंसान दे अंदर लो होई, फिर बंदे दा इस दुनिया च मन नहीं लगदा। उस्सै समें कबीर गी बी जिसलै लब्भा सामने राम लैन आए दा, ते कबीर बी आखा दा, "राम बुलावा भेजिया।" कबीर सत्संग च बैठे दे, संगत अग्गें बैठी दी, उप्परा राम आखा दा, "आई जा।" कबीर ने उप्पर दिक्खेआ, राम सद्दा दा। ते कबीर ने गाया, "राम बुलावा भेजिया, ओए दिया कबीरा रो, जो मजा सत्संग में, वो बैकुंठ में ना हो।" सियावर राम जय जय राम, मेरे प्रभु राम। सीताराम। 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 तो आखदे, इस्सा समें नारद आखा दे, "में रोज भगवान गी आखना, भगवान पूजा करदा हा में भगवान दी, ते भगवान कोल इक्को मंगदा हा, मेरी मां मारी ओड़ो।" पूजा करदे होई आखना, "मेरी मां मारी ओड़ो," रोज आखना। इक दिन मेरी मां जिंदे घर दासी दा कम्म करदी ही ना, उंदी गवा दा दुद्ध चोन गई। दासी ही बेचारी। न्हेरा हा, 4 बजे दे होने, अमृत बेला हा। पंता ने आखेआ, "चाह् पीनी ऐ, दुद्ध चोई आ।" बेचारी न्हेरे न्हेरे तारें दी छावां धार कड्ढन गई। धार कड्ढियै वापस आन लगी ते घाऽ दे बिच हा सपोलिया सप्प। सप्पा ने डंग मारेआ ते मेरी मां मरी गेई। मेरी प्रार्थना सुनी लेई भगवान, मेरी मां मरी गेई। जिसलै मेरी मां मरी गेई, सारा ग्रां कट्ठा होई गेआ। बेचारा मां मित्र रेही गेआ, निक्का जेहा रेही गेआ नारद। दिक्खो, पैह्ले प्यो मरेआ, हुन मां मरी गेई, लोक दुख जता दे ते मी अंदरा खुश होआ दा। उप्परा उप्परा मी रोना, अंदरा अंदरा मी खुशी मनानी। शुक्र ऐ भगवान, हून कुतै गुरु दे चरणें च जांग, कथा सुना करंग, सत्संग सुना करंग, हून मेरा कल्याण होग। इक संगल पेदा हा, ओह् बी खु'ल्ली गेई। इक्को बेटी मां दी, ओह् बी खोह्ली ओड़ी भगवान। ते साढ़ियां बेड़ियां ना पेइयां। साढ़े शास्त्रें च लिखे दा, संगल टुट्टना सौखा, पर जेह्ड़ियां मोह दियां बेड़ियां ना, इसी खोलना कोई इन्ना सौखा। 4 बज्जने न, असें अपने घरा दा सत्त लब्भन लगी पौना। मेरी माता गी रसोई दे भांडे लब्भन लगी पौने, गैस लब्भन लगी पौनी, ते बजुर्गें गी लब्भन लगी पौना अपना बिस्तरा। आखदे बेड़ियां न, जद लिखे दा ऐ भई भगवान दी कथा भगवान दा घर ऐ, ते जे भगवान दी कथा च निं मन लग्गा दा, ते फिर महाराज जी, कदें भगवान कथा सनान आई जान ते तुस तां बी ब्हाने मारियै नट्ठी जाओ। इन्ना ब्हानेबाज मनुक्ख होई गेआ। कम्म कोई निं ऐ, सिर्फ ब्हाने। घर भामें पुट्ठा पेई रौह्ग जाइयै, लेकिन ब्हाने बड़े। इक दिन भगवान कथा सनान आई गेआ लोकें गी। आखन लगे, "चलो भाई, चलो, दुबलैन भगवान आए दा कथा करन, बंसी आह्ला आए दा।" महाराज जी, दुनिया अखनूरा सिद्धा गड्डियां भरोई आन लगी, बंसी आह्ला कथा सनान आया। बड़ी दुनिया कट्ठी होई। फिर कथावाचक माड़े जी औन ते मेला लग्गी जंदा, ओह् ते भगवान स्वयं आए दा हा। इन्नी दुनिया कट्ठी होई, इन्नी कट्ठी होई, भगवान आखन लगे, "भई हून में म्हीना तुसेंगी कथा सनांग।" जिसलै 2 दिन कथा होई ते बिच जेह्ड़े घट्ट थोड़े मूर्ख ले, "महाराज, घरा फराटी मारी आचै।" भगवान आखा दा, "यार, जद मी आए दा कथा सनान ते पिच्छे घर केह्ड़ा रेही गेआ थुआढ़ा?" बिच थोड़े थोड़े 10 दिन होए, "महाराज, हून कथा बंद करो, घर जाना असें।" 15 दिन होए, आस्ता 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 उत्थै रेहा कोई नहीं, रेही गेआ कल्ला भगवान। तो मेरा आखने दा भाव एह् ऐ, भगवान दी पूजा करदे, भगवान दी कथा करदे, जे घड़ी गै रुके ते फिर ओह् घड़ी गै नहीं होंदी। एह् में जिसलै पूजा करन बौह्ना, मिगी 4 बजे जंदे। केईं बारी जिस दिन में बेह्ला होन्ना ना, 4 बी बज्जी जंदे। कोई रुट्टी नहीं, कोई पानी नहीं, मजा गै मजा, मजा गै मजा। घर आह्ले आखदे, "तुगी भुक्ख बी नहीं लगदी?" मजा उद्धर आवा दा, भुक्ख कुत्थै लगदी? एह् ते कथा मूजब मिगी खलासी होई जंदी 1-2 बजे, नेईं ते मिगी ते उट्ठां गै निं सारी दिन। जे कथा च बौह्ना तां चेता भुल्ली जंदा, जे पूजा च बौह्ना तां चेता भुल्ली जंदा। बमारी ते मिगी लग्गी दी होनी। कथा करन बौह्ङ तां बी चेता निं रौंह्दा, पूजा करन बौह्ङ तां बी चेता निं रौंह्दा। बड़ा तंग, दुखी होना बच्चा। क्यों कि अपने कर्म दे बिच भगवान गी, जेह्ड़ा कर्म करा दे, पट्ठे बी बड्ढन लगे हो ते भगवान गी दिखदे दिखदे थुआड़े पट्ठे गै 4 बजे सिरे नहीं बड्ढो। स्वाद। जियां दो बंदे बीड़ियां पीने आह्ले शटाला बट्टा दे। इक दिन में दिक्खेआ उ'नेंगी, में उ'नेंगी कथा करन जा दा, में उ'नेंगी दिखदा रेहा। दोए बंदे ते दोए बीड़ियां पीने आह्ले हे, शटाला बट्टन गे। पिंडा दे गै हे साढ़े, ओह् फार्म आह्ले पासै। महाराज जी, दो मुट्ठां बड्ढन, दो मुट्ठां बड्ढन ते फिर थोड़ी बीड़ी लाई। महाराज जी, उंदी पंड कोई 1 बजे सिद्धा नहीं बनी, क्योंकि इन्नी पींदे हे दोए कि बीड़ी दे ब्हाने उ'नें गप्पां लानी ते बीड़ियां लानियां, शटाला कुत्थूं पूरा होग, पंड कि'यां बने? भी इक स्वाद है महाराज, स्वाद जिद्धर जिद्धर स्वाद, जिद्धर जिद्धर स्वाद। पर जिस दिन स्वाद भगवान दी पूजा च आन लगी पेआ, भगवान दी कथा च आन लगी पेआ, भगवान दे नाम च आन लगी पेआ, ओह् स्वाद ही स्हेई स्वाद। नारद आखा दे वेद व्यास, मां मरी गेई, लोक बेचारे दुख जतला दे ते नहीं खुश होआ। शुक्र ऐ भगवान, इक बेड़ी ही ओह् बी खोली ओड़ी तूं, हून मिगी रब लब्भी जाना। मां दे भी 10-13 दिन कीते ते पिंड भी ब्हाना मारेआ, रिश्तेदारें कन्नै भी फुल्ल लेइयै चलेआ हरिद्वार मां। आखदा, "हरिद्वार कुत्थूं जाना, मी औना गै नहीं, मी पैह्ले मन बनाई लेदा फकीरी।" आखे दा नहीं कबीर ने, "मन लागो रे मेरा फकीरी में, जो सुख पायो मैं राम भजन में, वो सुख नाही अमीरी में, मन लागो रे मेरा फकीरी में।" तो मैं सना दा हा, नारद आखा दे, मां दे फुल्ल लेइयै गेआ मैं हरिद्वार। सुनियो, फुल्लें दा ते ब्हाना, मी रब पाना। हरिद्वार जाइयै ब्रह्मा कुंड हर की पौड़ी, मी मां दे फुल्ल छोड़े, हर की पौड़ी, हेठ हरि दे चरणें, उप्परें गंगा निकली। गंगा जिसलै आवा दी सी ना भागीरथ कन्नै, ते जिसलै उ'नें दिक्खेआ हरि दे चरण, गंगा दे परे परे लंघा दी ही। जिसलै दिक्खेआ उ'नें, एह् केह् चमका दा सूरज आंह्गर लेखा, सूरज आंह्गर लेखा केह् चमका दा? गंगा सोचन लगी, "2 मिंट में दिक्खां इत्थै कैह्दी, एह् बल्ब जेहा कैह्दी जगह ऐ?" जिसलै गंगा आई ते दिक्खेआ दो हरि दे चरण लग्गे, दो कृष्ण दे चरण, जिसी हर की पौड़ी आखदे। उत्थै भगवान दे चरण न, उप्परें फिर गंगा लंघी, हेठ हरि दे चरण न, उप्परें फिर गंगा उसी स्पर्श करियै लंघी। तां करियै गंगा दा इन्ना म्हत्तव ऐ। हरि दे चरणें गी स्पर्श करियै लंघी। तो कुसलै भगवान दे उत्थै चरण लग्गे, कुतै टैम लग्गग ते ओह् बी सना। तो मेरा आखने दा भाव, नारद आखा दे, "मैं उत्थै मां दे फुल्ल छोड़े, फुल्ल छोड़ियै मत्था टेकेआ गंगा मां गी, हे भगवती मां गंगा, हे पतित पावनी, तू राजे सगर दे 60,000 पुत्तर तारे हे, मेरी मां गी तारी दे।" नारद आखा दे, मैं प्रार्थना की, "मां गंगा, तू 60,000 पुत्तर राजे सगर दे तारे हे, भागीरथ दे पूर्वज तारे हे, मेरी इक मां उसी तारी दे।" अपनी मां लेई प्रार्थना कीती, फिर मैं चली पेआ तीर्थ यात्रा, वापस नहीं। तीर्थ यात्रा ते मेरा मन जेह्ड़ा मैला हा, ओह् शुद्ध होई गेआ। बंदे दे मन गी शुद्ध करदा, शुद्ध मन फिर कथा च लगदा। पुन्न होन ते बंदा तीर्थ करदा। पुन्न बंदे गी तीर्थ करवांदा। तीर्थें उप्पर मन शुद्ध होंदा ते फिर ओह् भगवान दी कथा च लगदा। ते जिसलै भगवान दी कथा कन्नै प्रेम, ते भगवान कन्नै प्रेम होई। जिदा कथा कन्नै प्रेम नहीं, ओह्दा भगवान कन्नै प्रेम नहीं। नारद आखा दे, सारे तीर्थ करदे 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 जिसलै मेरा मन निर्मल होई गेआ, तीर्थ करदे करदे जिसलै मैं प्रयाग आया, संगम दे, जित्थे संगम ऐ, गंगा जमुना सरस्वती दा संगम ऐ। जिसलै मैं प्रयाग आया, अग्गे मेरे गुरुदेव उत्थे कथा करा दे। उ'ऐ गुरु जिनें साढ़े ग्रां कथा कीती, उ'ऐ गुरु मेरे प्रयाग कथा करा दे। जिसलै मैं कथा गुरु महाराज गी दिक्खेआ, मेरा मन खुश होई गेआ। गुरु ने मिगी पहचानेआ, मैं गुरु गी पहचानेआ, गुरु ने मिगी गले लाया। बस उत्थे मैं गुरु दी सेवा करदा हा ते भगवान दी कथा सुनदा हा। कथा सुनदे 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 मिगी इन्ना बराग होई गेआ, इन्ना बराग होई गेआ, फिर मेरा कथा च भी नहीं मन लगदा। फिर मन लगदा हा मैं कल्ले रवां। ये भी इक स्थिति थी, कल्ले रौह्ने। जिन्ना कल्ले मजा औंदा, कल्ले मजा उसी औंदा जिसी अंदर रब लब्भी गेदा। अंदर बड़ा कुछ है महाराज, जिन्ना मजा बंदे दे अंदर है, इन्ना बाहर सच नहीं लगदा। नारद आखा दे, फिर मेरा कथा च भी मन नहीं लगदा, फिर मैं सोचदा हूं मैं कल्ला होई गेआ। थोड़ा चिर उस कृष्ण कन्नै गल्लां करी लै, उस राम कन्नै गल्लां करी लै, अपने गोविंद कन्नै गल्लां करां। हून मिगी दुनिया भी अच्छी नहीं लगदी। फिर मैं केह् करदा हा कि कल्ला फिरदा रौंह्दा हा, रोंदा रौंह्दा हा, कृष्ण गी बाजां मारदा रौंह्दा हा कल्ला गै। हे गोविंद, हे कृष्ण, हे माधव, कदूं मैं थुआड़े कन्नै मिलङ? हून मैं थुआड़े बगैरा नहीं रौह्न होंदा। इक इक घड़ी मेरे लेई मुद्दत दे बराबर होई गेई। नारद आखा दे, इक दिन बेहोश होई जाना मैं रोंदे रोंदे, फिर डिग्गी पौना मैं, कदे नच्चन लगी पौना, कदे गान लगी पौना जोरी जोरी, कदे डिग्गी पौना, कदे चुप होई जाना। मेरी एह् स्थिति होई, इ'यां पागलें दी तरह होई गेई। आकाशवाणी होई इक दिन, हे आकाशवाणी, भगवान बोले, नारद, इस जन्म च तेरा मेरा मेल नहीं। हून जिन्ने तेरे शरीर च साह न, ओह् तुगी पूरे लैने पौने न। जल्दबाजी नहीं कर, साह पूरे कर। अग्गू तेरा जन्म नहीं होग, अगला जन्म तेरा ब्रह्मा दी गोद दे विचों होग। तू सदा बैकुंठ च रौह्गा, मेरा भगत बनगा, भगतें च नंबर 1 तू होगा। नारद आखा दे, वेद व्यास, एह् सत्संग दा प्रभाव, एह् गुरु दी सेवा दा प्रभाव। वेद व्यास, जब तक गुरु दी सेवा नहीं मिले, गुरु दा सत्संग नहीं मिले, तब तक मन गी शांति नहीं मिलदी। मन गी शांति गै सतगुरु दे सत्संग कन्नै मिलनी। मिगी गुरु दा सत्संग मिलेआ ते अज्ज मैं भगत बने दा। तू एह् प्रश्न कीता हा, तू भगत कि'यां बनेआ, तुगी भक्ति कि'यां मिली? दिक्खी लै मेरा जीवन कि संतें दे जूठे बर्तन मांजियै भक्ति मिली दी, संतें दी सेवा करियै भक्ति मिली दी, सब कुछ करियै ते अज्ज मैं भगवान दा भगत आं। हून मेरा जन्म नहीं होंदा, मरण भी नहीं होंदा। हून सेवा लाई मैं उत्थे पुज्जी जन्ना। तेरे मिगी भगवान ने भेजेआ, जा वेद व्यास दा मन भड़का दा, जा उसी थोड़ी जेही कथा सनाई। हून भगवान जित्थे मेरी सेवा लांदा, मैं उत्थे सेवा करन तुरी जन्ना। भगत जेह्ड़ा ना, अपने मन कन्नै कुछ नहीं करदा, ओह् भगवान दी आज्ञा दा पालन करदा। भगवान दी आज्ञा। उस्सा समें नारद दी कथा सुनियै वेद व्यास गी बड़ा आनंद आया। बड़ा मजा आया, बड़ी शांति मिली। नारद ने आखेआ, "वेद व्यास, हून 18वां पुराण लिख, श्रीमद् भागवत महापुराण। एह्दे बिच सत्संग ऐ, 24 अवतारें दी कथा ऐ, ध्रुव प्रहलाद दी कथा ऐ, भक्ति दी कथा ऐ। एह्दे कन्नै तुगी शांति मिलग, एह्दे कन्नै तुगी आनंद मिलग, तेरी भड़कना खत्म होई जाग।" फिर 18वां पुराण गुरु दी आज्ञा कन्नै वेद व्यास ने भागवत पुराण लिखेआ, श्रीमद् भागवत महापुराण, जेह्दे च 24 अवतारें दी कथा। नारद भी भगवान दे अवतार न, पर नारद कोलों भी इक पैह्ला अवतार भगवान दा सनक, सनंदन, सनातन और सनत कुमार, एह् सब तो पैह्ला अवतार। 24 अवतार न भगवान दे, सब तो पैह्ला अवतार जेह्ड़ा भगवान ने, ओह् चौं ऋषियें दे रूप च लेआ। जिसलै चार ऋषियें दे रूप च भगवान प्रकट होए, जिनेंगी सनंदन ऋषि आखदे, सनकादि ऋषि आखदे, एह् भगवान दे अवतार हे, जिनें नारद गी कथा सनाई। ते ब्रह्मा ने, जिसलै भगवान ने चौं ऋषियें च अवतार लेआ, ते ब्रह्मा ने आखेआ, "भाई जाओ, हून तुस भी सृष्टि पैदा करो।" भगवान दी आज्ञा, सृष्टि बनाओ। उ'नें आखेआ, "असें सृष्टि पैदा नहीं करनी।" ओह् मोक्ष दे रस्ते पर चली पे। मोक्ष दा रस्ता भगवान दी कथा सनानी ते भगवान दी कथा सुननी। ओह् चारे भ्राऽ, इक कथा सनांदा ते त्रै बेहियै सुनदे। बारी-बारी कथा सनांदे ते बारी-बारी सुनदे। उ'नेंगी होर कम्म गै कोई नहीं। बस हरि शरणम, हरि शरणम करदे रौंह्दे, हरि दी शरण। इक बारी ओह् ऊंट बनी गे। इक बारी उ'नेंगी सराप लग्गा ते ऊंट बनी गे। जिसलै ऊंट बनी गे ते कुसै ने आखेआ, "हून खरे रेह् ओ तुस, ऊंट बनी गे ओ।" ते उस्सै समें आखन लगे, "पैह्ले कोलू खरे आं अस।" जेह्ड़ा भगवान दा भगत होंदा ना, ओह् दुखी होंदा गै नेईं। जिस स्थिति च होग, ओह् भगवान दी कृपा समझदा। कुसै ने आखेआ, "पैह्ले मनुक्ख हे, हून ऊंट बनी गे ओ, खरे रेह् ओ?" आखन लगे, "बड़े खरे आं अस।" उ'न्नै आखेआ, "ओह् केह् गल्ल?" उ'न्नै आखेआ, "जिसलै बंदे हे ते उसलै सवेरे उट्ठियै न्हाने पौंदा हा, फिर कोई आरती पूजा करने पौंदी ही। हून ऊंट बने दे आं, न्हौने आह्ला बी स्यापा मुक्की गेआ, आरतियें आह्ला बी स्यापा मुक्की गेआ, पूजें आह्ला बी स्यापा मुक्की गेआ। हून सिर्फ हरि, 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 हरि करदे रौंह्दे। न्हाने कोलू बी मुक्की गेआ।" भगवान दा भगत ते न्हाना बी स्यापा समझदा। ओह् सोचदा, एह्दे बिच बी भजन होई जाए ते भजन च स्वाद आ। शेषनाग दा 1000 मूंह ऐ। शेषनाग जिसलै राम राम जप्पा दा होंदा ना, ते लालां बगा दियां होंदियां न। ते नारद ने पुच्छेआ, "यार, एह् लालां बी साफ करी लै करो।" आखन लगे, "जिन्ना चिर लालां साफ करने गी लाना, इन्ने धोड़ी दो त्रै बारी राम नाम सुनकी जाना।" महाराज जी, भगत दिक्खो कुत्थै पुज्जी गे। ते अस समें गी बर्बाद करी ओड़ा। इन्ना कीमती समां जिसी गर्क करा दे न अस। कुछ सेइयै कड्ढी ओड़ा दे, कुछ खाइयै कड्ढी ओड़ा दे, कुछ गप्पां मारियै कड्ढी ओड़ा दे। एह् ते शुक्र करो बुल्ले शाह दा, जिन्न महाराज जी लीला लाई ऐ भगवान दे दरबार दे बिच। धन्यवाद करो। मी ते आखना, जेह्ड़ा तुस मिगी फुल्ल दिंदे ओ, बुल्ले गी देआ करो। कैली? कि भाई, एह् ओह्दी बदौलत कथा शुरू होई ऐ। मिम्मी प्रणाम करना उसी, इन्ने लोकें गी तूं भाई कथा सनाने दा इक ब्हाना बनाया। मी ते रोज कोई हार लेइयै आवा करङ, भाएं पराना बी लेइयै आवा करङ, बुल्ले दे गला च पाने लेई। कैली कि जिन्न महाराज एह् कार्यक्रम रंभेआ ऐ। दिक्खो, राजे परीक्षित ने कथा सुनी ते हजारां ऋषियें गी मजा आया, 88,000 ऋषियें गी मजा आया। ते जे राजा परीक्षित गै निं कथा सुनन बौंह्दा ते इन्नी दुनिया गी मजा आना हा। इ'यां गै दिनों दिन एह् मजा आना शुरू होना। ते तुसें धन्यवाद साईं बुल्ले शाह गी देओ। बुल्ले शाह फकीर, ताड़ी मारी उ'नें इक बुल्ले शाह दे नां, इक ताड़ी उं'दे घर आह्ले दे नां दी मारो। घर आह्लें दे नांऽ दी तुसें ढिल्ली मारनी, जां ते उं'दे कन्नै नाराज ओ तुस। तो आओ, मी सच्च आखना, कोई मी ओह् निं आखना। मी ते उसी प्रणाम करना जेह्ड़ा एह् कार्य गी रंभ करदा। सच्च मी आखना, उसी प्रणाम करना। ते ओह्दा ज्यादा महिमा होंदी। कैली कि उन्न मेहनत करियै कार्य रंभेआ, किन्ने लोकें गी नंद आना, किन्ने लोकें गी मजा आना, किन्ने लोकें गी भगवान दी कथा सुनने गी मिलनी ऐ। महाराज जी, मूंह ते ओह्दा दिक्खना चाहिदा जेह्ड़ा एह् कार्य रंभ करदा ऐ। किन्ना सोह्ना बंदा होंदा जिन्ने भगवान दा कार्य रंभ कीता। जां मी गलत आखा? तो मी तां आखा दा हा, हून साढ़े पंडित जी ने आखेआ 4 बजे तुसें पूरे आरती करी ओड़नी, 1 मिंट बी अग्गें पिच्छें निं होना। तो आओ, इक भजन गाने आं, फिर ओह्दे बाद च आरती करने आं। दिल दिया मेहरमा, दिल दिया साइयां, कदे आ साडे वेड़े। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां, तैनूं साडियां यादां नहीं आइयां। कदी आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े। दिल दिया मेहरमा, दिल दिया साइयां, कदी आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े। कागे उड़ावां, उच मैं ओठ ते कागे उड़ावां। इक वारी आई जा मेरे बोरी वाले साइयां। इक वारी आई जा मेरे बोरी वाले साइयां। मेरा हाल बुरा यार। साइयां। ओए मेरा हाल बुरा यार। साइयां। ओ कदी आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े। दिल दिया मेहरमा, दिल दिया साइयां। ओ कदी आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। प्रीतां मैं लाइयां। प्रीतां मैं लाइयां। फिरनियां मैं हाय बांग शदाइयां। फिरनियां मैं हाय बांग शदाइयां। किते आ कमली देआ। साइयां। ओए किते आ कमली देआ। साइयां। ओ कदी आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े। दिल दिया मेहरमा, दिल दिया। साइयां, कदी आ वड़ वेड़े, ओ आ श्री राधे, हरि बोल। हरि बोल। हरि बोल। तेरे जेहा वे सानू होर ना कोई। तेरे जेहा वे सानू होर ना कोई। तूं कलिया बड़े नेड़े ओ आ। जय हो। बोलो शंकर भगवान की जय। तो सारे खड़े होइयै भगवान दी पवित्र आरती करी लैओ, ओह्दे बाद फिर। हरि ओम जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंसरी वाला दूर करे। जय राधा कृष्ण हरे। जो ध्याए फल पावे। दुख बिनसे मन का, स्वामी दुख बिनसे मन का। सुख सम्मति घर आवे। सुंदर घर आवे। कष्ट मिटे तन का। ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे। शरण किसकी, स्वामी शरण पड़ूं किसकी। तुम बिना और ना दूजा। प्रभु बिन और ना दूजा। आस करूं मैं जिसकी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा। तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर। पार ब्रह्म परमेश्वर। तुम सबके स्वामी। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर। तुम पालन करता, स्वामी सुंदर जी की आरती जो कोई रोज गावे, स्वामी प्रेम सहित गावे। कहत श्री राम स्वामी, कहत हरिहर स्वामी, मनवांछित फल पावे। ओम जय राधा कृष्ण हरे, जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंसरी वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। 12 ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। 52 शक्ति पीठों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि सुखदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। दाता रणपाल देव महाराज की जय। महाशक्ति चंपा शास्त्री महाराज की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय। उपनिषदों की जय। समस्त तीर्थों की जय। समस्त पितरों की जय। तुलसी शालिग्राम भगवान की जय। हरि भक्तों की जय। शिव भक्तों की जय। शक्ति भक्तों की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। प्राणियों सत्य भावना हो। ईश्वर का कल्याण हो। जयकारा शेरां वाली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगे। हर हर महादेव।